नमस्कार जी। इक संत जेह्ड़े हे ते ओह् इक सेठ दे घर जेह्ड़े हे भिक्षा मंगने चली गे। जिसलै संत सेठ दे घर पुजदे न तां उ'नें दरवाजा खड़काया। सेठ जी बाह्र निकले। सेठ जी जेह्ड़े हे ओह् बी बड़े दयालु हे। ते संत ने सेठ गी आखेआ कि महाराज, मिगी भिक्षा देओ। सेठ ने बी दो तिन्न कौलियां जेह्ड़ियां हियां अनाज दियां ते संत गी देई ओड़ियां। सेठ आखदा कि संत महाराज, में थुआढ़े कोला इक सोआल पुच्छना चाह्न्नां, अगर इजाज़त होऐ तां में ओह् सोआल पुच्छां? तां संत आखदे न कि सेठ जी, पुच्छो, केह् सोआल पुच्छना चांह्दे ओ तुस? तां सेठ होर आखदे न कि संत जी, लोक आपस च लड़दे की न? ते अग्गुआं संत आखना लगे कि में भिक्षा लैने आए दा आं, तेरे उल्टे सिद्धे सोआलें दा जवाब देने निं आए दा ऐं। सेठ जेह्ड़े ओह् बड़े रोहें होई जंदे न, बड़ा गुस्सा आई जंदा उ'नेंगी। ओह् आखदे, चंगा संत ऐ, में इसी भिक्षा दित्ती ते एह्दे कोला में इक सोआल पुच्छेआ ते एह् ओह्दा जवाब निं दित्ता। ते सेठ ने संत गी खरी खुट्टी, बड़ी खरी खुट्टी सनाई। जिसलै थोह्ड़े चिरै बाद सेठ दा जेह्ड़ा गुस्सा जेह्ड़ा हा ओह् थोह्ड़ा शांत होएआ, तां संत ने आखेआ कि सेठ जी, लड़ाई जेह्ड़ी ऐ एह् इस गुस्से दी बजह कन्नै गै लड़ाई होंदी ऐ कि जिस तरह तुसें मिगी खरी खोटी सनाई ते जे में बी तुसेंगी खरी खोटी सनांदा तां साढ़ी जेह्ड़ी लड़ाई जेह्ड़ी ही ओह् होई जानी ही। एह्दे आस्तै म्हेशां जेह्ड़ा अपने गुस्से उप्पर जेह्ड़ा हा ते काबू रक्खना। ते जे सारे लोक अपने गुस्से उप्पर काबू रक्खन तां लड़ाई तां होंदी निं ऐ। मेरा आखने दा मतलब ऐ जे म्हेशां शांत रेहो, कदें कुसै उप्पर गुस्सा निं करना, तां गै थुआढ़े जीवन च जेह्ड़ी ऐ सुख शांति रेही सकदी ऐ ते ना गै कोई लड़ाई होंदी ऐ। ते जेकर तुसें गी एह् वीडियो शैल लग्गै तां लाइक, शेयर ते कमेंट जरूर करेओ। जै हिंद, जै डुग्गर, जै मां।